उत्तर प्रदेश म सरकार के निर्देश के बाद कांवड़ यात्रा ला देखत हुए मुजफ्फरनगर पुलिस ह उहाँ के जतका दुकानदार हे, फेर चाहे वो छोटे दुकानदार हो, बड़े दुकानदार हो या फिर ठेला खोमचा वाले मन हो, ओमन ला आदेश दिस कि ओमन ह अपन-अपन दुकान अउ ठेला खोमचा के बाहिर में अपन असली नाम लिखे, मतलब जो मालिक हे तेकर असली नाम लिखे। अउ अतका ही नहीं, ओकर यहाँ जतका झन काम करथे तेकरो नाम लिखे। अब ए आदेश के सामने आए के बाद समाजवादी पार्टी के मुखिया अखिलेश यादव के पेट पिराय ल धर लिस अउ ओ ह सोशल मीडिया एक्स म एक ठी पोस्ट डालिस, जेमा ओ ह ए आदेश ला सामाजिक सौहार्द बिगाड़े वाला बताइस। अउ अतके ही नहीं, ओ तो न्यायालय से मांग घलो करिस कि माननीय न्यायालय ए मामला में स्वतः संज्ञान लेवय अउ ए आदेश के पीछे में प्रशासन अउ शासन के का मंशा हे, एकर जांच करत हुए उचित दंडात्मक कार्रवाई करे। अब ए ह समझ से परे हे। भाई, आप मन खुदे बताओ, भाई, मैं ह कोई दुकान खोले हूँ अउ मैं ह वो दुकान के मालिक हूँ, तो भाई, अपन नाम लिखे में, अपन असली नाम लिखे में मोला काय ये लगही भाई, दिक्कत हे? भाई, मैं दुकान के मालिक हूँ, तो मोला खुशी होना चाहिए कि मैं अपन दुकान के बाहिर में अपन नाम लिखे हूँ, वो दुकान ला मोर नाम से जानत हे लोगन मन ह। भाई, तो एमा कोई गलत बात तो नहीं है, लेकिन अब भाई, स्वाभाविक बात है कि अखिलेश यादव ला राजनीति करना है, अपन वोट बैंक बढ़ाना है, या फिर ओकर जो खास वोट बैंक है, तेन मन ला हमेशा बर अपने साथ चिपका के रखना है। वो वोट बैंक भाई एती ओती मत हो जाए, ये डर हमेशा ओकर मन में बने रहिथे। भाई, दुनिया जानत हे कि ओकर खास वोट बैंक कोन हे। भाई, मुस्लिम वोट बैंक ओकर खास वोट बैंक हे। अउ ये मैं नहीं कहत हूँ, ये तो आंकड़ा मन कहिथे। 2022 में उत्तर प्रदेश में विधानसभा चुनाव होइस हे, तेमा 79% यानी 80 में एक कम अतका आदमी मन, मुस्लिम आदमी मन ह समाजवादी पार्टी ल वोट दे हे। त आप खुदे सोचो, तो अखिलेश यादव लगातार यही कोशिश में रहिथे कि भाई, हिंदू मन तो वोट देतेच हे मोला, अब ए डहार के वोट घलो आ गे, त मोर तो ताकत डबल हो जाही। अउ मैं तो भाई या तो बड़े जीत हासिल करहूँ या तो फिर सरकार बना लूँ, ये सोचथे ओ ह। लेकिन ओकर मन में ये भी डर रहिथे कि सरकार जइसे काम करत हे, चाहे मोदी सरकार हो, चाहे उत्तर प्रदेश के योगी सरकार हो, भाई, भारतीय जनता पार्टी के हवय दोनों ह, त ई मन ह मुस्लिम मन के हित में अगर कुछ फैसला करत हे, तो ओकर से मुस्लिम वोटर ह ना, ये पार्टी डहार ये मत हो जाए, आकर्षित मत हो जाए। घाटा तो काबर कि फिर वो स्थिति में अखिलेश यादव हो जाही। तब वो हमेशा यही कोशिश करत रहिथे, कैसनो करके मुसलमान मन ला भड़काए जाए भारतीय जनता पार्टी, मोदी सरकार अउ योगी सरकार के विरुद्ध में, ताकि ये मन ह ना हमेशा बर उखर से कटे रहे अउ मोर वोट बैंक सुरक्षित रहे। त ये जो पोस्ट है अखिलेश यादव के, ये हा कोई मुस्लिम मन के हित में नहीं है, ये हा केवल अउ केवल ओखर खुद के राजनीतिक हित में है। भाई, आप मन खुदे सोचो, सामान्य से बात है भाई। भाई, कोई भी आदमी ला अपन दुकान के बाहिर में अपन असली नाम लिखे में का दिक्कत होही? अखिलेश यादव ला काबर दिक्कत होही? ये खाली माहौल बनाथे, कैसनो करके मुस्लिम जो वोटर है या मुसलमान वोटर है ओकर, तेन मन ला भड़काए जाए। ये जो आग, जो चिंगारी जलत है भारतीय जनता पार्टी, नरेंद्र मोदी अउ, है नहीं, योगी सरकार के विरुद्ध में, तेन ला हमेशा सुलगाए रखे जाए, ताकि उखर भला होत रहे। काखर? अखिलेश यादव, उखर पार्टी के। त ए चक्कर में ना हिंदू अउ मुस्लिम के बीच में दूरी बढ़त हे, काबर कि इखर जो अइसने रहिथे ना, त आपसी सौहार्द वाकई बिगड़थे। भाई, फैसला आप खुद देखो, इतना सिंपल से फैसला है, कुछ नहीं, अपन असली नाम लिखना है। त भाई, मैं अपन असली नाम, मोला का दिक्कत होही भाई, अपन दुकान के बाहिर में मोर असली नाम लिखे में? सोचे वाला बात है। त एखर से होथे ये कि दोनों संप्रदाय के बीच में थोड़ा से खटास बढ़थे, अउ ये है ना, धीरे धीरे बहुत बड़े हो जाथे, अउ एखर परिणाम आप मन सब झन जानथो, देश में लगातार इसने ना घटना बढ़त जाथे। त नेता मन के जिम्मेदारी का है कि दोनों समाज का, जितना भी समाज है देश में, तेकर बीच में आपसी प्रेम व्यवहार बना के रखे जाए। भाई, अब जैसे मोर दुकान, अब बताओ, मैं यहाँ मोर दुकान के बाहिर में मोर नाम लिख देंव, त एकर मतलब का मोर कर दूसरा धर्म के ग्राहक मन नहीं आही, या दूसरा धर्म के आदमी ह अपन असली नाम रख लीस, बाहर में लिख दीस दुकान में, त का हिंदू धर्म के आदमी मन वो दुकान में नहीं जाही? भाई, आज तक तो हमन देखे ना, हम तो खुद कई ठी दूसर दूसर धर्म के दुकान मन में जात रहिथन, हमर तो आपसी सौहार्द बने हुए ना भाई। काबर भाई, हम तो नाम पढ़ के ही जाथन ना, ऐसे बात तो नहीं कि खाली दुकान ले देखेन खुसर गेन। भाई, नाम पढ़ के जाथन, ऐसे बात नहीं। कोई भी, हमन का दूसर मन घलो इसने करथे हमन में, काबर कि ना आपसी सौहार्द बने हुए। लेकिन इमन के पता नहीं का इमन के रहिथे, अपन राजनीतिक स्वार्थ बर हमरे बीच में इमन खाई बढ़ात रहिथे। मैं ह सब हिंदू भाई मन से अउ सब हमन मुस्लिम भाई मन से भी मैं अपील करत हूँ कि भैया, हमन जैसे आज तक मिलजुल के रहत आवत हन, है ना, हमन, मतलब ह से हिंदू, म से मुस्लिम, अउ उसने हमन ला बने रहना है। लेकिन ये जो चलत है ना, ये अनर्गल प्रपंच, इमन के जो राजनीतिक स्वार्थ बर, एला हमन ला फेल करे ल पड़ही। अउ फेल करे के यही है तरीका कि हमला अपन जो दिमाग है, अपन जो शिक्षा है, जो सोचे समझे के हमर शक्ति है, ओकर हिसाब से हमन ला ना सही का है अउ गलत का है, एला अपन स्तर में हमला जांचे ल पड़ही, अउ ओखर बाद हमला फैसला करे ल पड़ही कि का सही है अउ का गलत है, कौन सही करत है अउ कौन गलत बोलत है। ये चीज ला हमला खुद विचार करे ल पड़ही। अउ तबे हमन ना हमेशा की तरह, जैसे आज तक हमन रहत आत रहेन एकदम मिलजुल के, ओइसने हमन आगे भी रह पाबो। हमन ला ये सब जो नेता है, इसने वोट बैंक के राजनीति करइया मन ला, ये मन ला ना मुंह तोड़ जवाब दे ल पड़ही। और ये तभे होही जब हमन अपन खुद के सोचे समझे के शक्ति के प्रयोग करबो, कोकरो भड़कावा म नहीं आन, तब होही ये। बस संगी हो, मोर अतकेच कहना रिहिसे आप मन ला कि ये जो चलत हे मन के, एखर में हमन ला बिल्कुल नहीं आना है। हमन ला अपन समझदारी के प्रयोग करना है, अपन समझ के प्रयोग करना है, तभे हमन ना हमेशा के तरह से मिल के रहत आत हन, उसने रह पाबो आगे भी। और एखर जो भी है, ये जो राजनीतिक जो षड्यंत्र है, एला हमन विफल कर पाबो, और तभे ना हमर देश ह आगू बढ़ही। बस संगी हो, अतके। आप सब झन ला मोर जय जोहार, जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़।